तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नया ब्लॉग म आप मन के स्वागत हे, जोहार हे। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग म बने रहो। सामान लाए हे संगवारी हो, तो एक एक करके आप मन ला सामान दिखाहूँ मैं हा, है ना। तो चलो आप मन ला सामान दिखाहूँ। तो संगवारी हो, ये सबसे पहले फिनाइल बॉटल है, आप मन देख सकत हा। हमन संगवारी हो आरसीएमसी यूज करथन, तो आरसीएम से लेके आए हैं फिनाइल। जितना मतलब कि यूज करना रहिथे सामान, उतना ही हमन परचेज करथन संगवारी हो, है ना। दू झन हन काबर कि तो ओखर अकॉर्डिंग हमन सामान लेथन, है ना। अउ ये है साबुन नहाए के, इना तीन ठो है, बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो साबुन हा। तो हमन ये साबुन यूज करथन। मतलब कि आप मन अगर आरसीएम से अगर परचेज करत हो तो जाने हो कि ये वाला साबुन में संगवारी हो दो तीन प्रकार के रहिथे, तो हमन ये वाला साबुन यूज करथन। दो तीन प्रकार के रहिथे ना जी, दो प्रकार के रहिथे कहथे मरारी जी, डव वाला, डव वाला से एक ठो वाला डब्बा में, पर हमन इना साबुन यूज करथन, ये बहुत ही अच्छा रहिथे। अउ ये हरे संगवारी हो बर्तन धोए के, ये है संगवारी हो अपन देख सकत हो तेल है यहाँ, अउ ये तेल ह हेल्थ गार्ड तेल है, जो कि यूज करथन हमन एमा, यूज करथन तेल खाना, सॉरी, सब्जी बनाए बर, वो वाला तेल है संगवारी हो। अउ सब्जी वगैरह खाना वाना अगर बनाए बर, तो मरारी जी ला बोले हो कि दो ठो ले आबे, दो ठो महीना पुर जही बोल के, तो दो ठो लेके आए हैं। ओकर बाद संगवारी हो, सबसे पहली बात है आटा, काबर कि मरारी जी बर रोज सुबह से मोला आटा वगैरह, रोटी रोज मतलब कि चावल नहीं खाए, तो खट्टा सब्जी रहिथे ले दे के खाथे, वो भी मैं खिलाथों मरारी जी, लेकिन मरारी जी रोटी खाना पसंद करथे, तो मरारी जी के लिए आटा, ये भी आरसीएम से, ये 5 किलो है। अउ ये हरे सरफ, देखो आप मन देख सकत हो, 2 किलो, 2 किलो है ये। अउ संगवारी हो, ये हरे अगरबत्ती अउ ये हरे कोलगेट अउ एंटी वॉश मंगा रहे होंगे का? हैं? ठीक है, एंटी वॉश बोले रहे होंगे, नहीं लाएगा, बस इतने लाए। अउ संगवारी हो, एक ठे मंगाए हव, एंटी वॉश मंगाए हव, ये बहुत ही अच्छा रहिथे महिला मन के लिए, तो एला मैं यूज करथों एंटी वॉश संगवारी हो, है ना, वुमेन एंटी वॉश है हम। तो एला मैं यूज करथों, है। तो अतने कन ही हमन सामान यूज, मतलब कि अउ हवे संगवारी हो सामान, तेकर वजह से हमन सामान नहीं ले हन। तो जितना हमन ला यूज लगथे, उतना ही हमन खरीदे हन, आप मन देख सकत हव। बस अतने ही खरीदे हन, काबर कि गाँव के चल देथन, तो फिर बस अतना ही बस ले हन, अतना में हो जाथे हमर। अउ ये हरे आटा संगवारी हो, मरारी जी पिसवा के लाइसे, तो एक बनाऊँ मैं चीला। अउ तो नहीं ना सामान वगैरह तो नहीं लाए, बस संगवारी हो, बस अतने बस लाए मरारी जी, अतना हो जाही हमर लिए। तो संगवारी हो, अउ ना बाहर में बहुत ही ज्यादा मात्रा में हवय संगवारी हो, बादल एकदम, मतलब कि अंधियार दृश्य हे, आंधी तूफान आथे, ओती देखा देते जी, पर्दा जैसे करके आंधी तूफान देखा देना, पर्दा जैसे करके दिखान का है। तो संगवारी हो, मरारी जी कुछ नहीं करे, अउ ना कैमरामैन बने रहिथे, अब कुछ भी बोलथो ना तो हंसना चालू कर देथे। तो कभी कभी मोला बहुत गुस्सा, ए जी मैं तोला वो मंगाए बर बोले रहे ना, काहे नहीं लाए जाऊ? ग्रीन टी बोले रहे संगवारी हो, मैं ना ग्रीन टी पीथों सुबह मॉर्निंग में, मरारी जी ल भी देथों, मैं भी लेथों। तो ग्रीन टी ओमा हे संगवारी, तभे मरारी जी शायद नहीं लेथे। काबर कि ओमा के दो ठो पैकेट खोले ना, 10 ठो बाकी हे, 12 पीस रहिथे ओमा। तो ग्रीन टी भी अच्छा रहिथे, तो सुबह के समय में हमन ग्रीन टी पीथन दोनों कोई। तो ग्रीन टी बोले ना, तो बोलते अभी नहीं, अब नेक्स्ट मंथ आही जो भी आना कहिके। तो अभी इतनी सामान लेके आए मरारी जी हा। तो चलो संगवारी हो, आज की ब्लॉग ला बस इतने तक ही करबो। ओती ल दिखा दे कथों तो मरारी जी नहीं दिखाऊंगा, तो ऐसे करके दिखा देना, ऐसे, हाँ। ही मोड़ दे कैमरा ला। अंधेरा हे संगवारी हो, अउ ना ये देखो एकदम अंधेरा हे। आप मन पता है बहुत ही हवा चलत हे संगवारी हो, बहुत ज्यादा मात्रा में। खड़ा होके दिखा देना जी, दिखा देना। हाँ तो भाई मत दिखा। संगवारी हो, मोर आई जी है देखे तो मोबाइल ला पकड़ लेथे, तो बस उतने तक ही। बस वीडियो आप मन ला अच्छा लगी तो मोर आई जी बड़े बड़े आदि करे सा ओ वाला। और का, तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगी ना तो आप मन का करू, लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और मोर चैनल में जीमन नया आए हो ना भाई बहन, जीमन सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाए करा, है ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।